बबुआ, तोहार बाबूजी ठीक कहा ताड़न। समाज में हमने के बहुत नाम बा, तोहार बाबूजी के बहुत रुतबा बा, प्रतिष्ठा बा, ता ई सब के तो ख्याल रखे के पड़ी ना। ठीक बा माई, बाबूजी के बोल दिया ब्याह के बात कर ले। उर्मिला के बाबूजी से ना? ना, अंबिका के बाबूजी से। हम उनका से बोल देले बानी कि बाबूजी उनका से रिश्ता के बात करे खातिर आवतारन, वो इंतजार करे तारे। हाँ ए माई हट ना, जाए के बा हमरा। लव यू माई।